ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಂಕ್ರಾಂತಿ ಹಬ್ಬದ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳು ಇಂದು ಸೂರ್ಯನು ಮಕರ ರಾಶಿಯನ್ನು ಪ್ರವೇಶ ಮಾಡುವಂತಹ ದಿನ ಇದನ್ನು ಬಹಳ ಪವಿತ್ರವಾದ ದಿನ ಒಂದು ಪರ್ವಕಾಲ ಅಂತ ಕೂಡ ಹೇಳ್ತಾರೆ ಆದ್ದರಿಂದ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ದೇವನಾದ ಸೂರ್ಯ ಭಗವಾನನ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಇಂದು ನಾವು ಕಲಿಯೋಣ ಜಗತ್ ಪ್ರಸೂತೆ ತ್ರಿಗುಣಾತ್ಮ ಧಾರಿಣೆ विरिञ्चिनारायणशङ्करात्मने ध्यानम् नमोऽस्तु सूर्याय सहस्ररश्मये सहस्रशाखान्वितसम्भवात्मने सहस्रयोगोद्भवभावभागिने सहस्रसंख्यायुतयोगदारिणे यन्मण्डलं दीप्तिकरं विशालं रत्नप्रभं तीव्रमनादिरूपं दारिद्रदुःखक्षयकारणञ्च पुनातु तु मां तत् सवितुर्वरेण्यं यन्मण्डलं दैवगणैः सु पूजितं विप्रैः सुतं भावनमुक्तिकोविदं तं देवदेवं प्रणमामि सूर्यं पुनातु तु मां तत्सवितुर्वरेण्यं यन्मण्डलं ज्ञानघनं त्वगम्यं त्रैलोक्यपूज्यं त्रिगुणात्मरूपं समस्ततेजोमयदिव्यरूपम् पुना तु मां तत् सवितुर्वरेण्यं यन्मण्डलं गूढमतिप्रबोधं धर्मस्य वृद्धिं कुरुते जनानां यत्सर्वपापक्षयकारणं च पुनः तु मां तत् यन्मण्डलं व्याधिविनाशदक्षं यद् दृग्जुस्सामसुप्संप्रगीतं प्रकाशितं येन च पूर्ववस्वः पुनातु तु मां तत् सवितुर्वरेण्यम् यन्मण्डलं वेदविदो वदन्ति गायन्ति यच्छारणसिद्ध सङ्घाः यद्योगिनो योगजुषाञ्च च सङ्घाः पुनः तु मां तत् सवितुर्वरेण्यम् यन्मण्डलं सर्वजनैश्च पूजितम् ज्योतिष्यसु कुर्यादि मर्त्यलोके यत्कालद कालादिमनादिरूपम् पुनः तु मां तत् सवितुर्वरेण्यं यन्मण्डलं विष्णुचातुर्मुखाख्यं यदक्षरं पापहरं जनानां यत्कालकल्पक्षयकारणं च पुनः तु मां तत् यन्मण्डलं विश्वसृजं प्रसिद्धं उत्पत्तिरक्षा प्रलयं प्रगल्भं यस्मिन् जगत्संहरते किलञ्च पुनः तु मां तत् यन्मण्डलं सर्वगतस्य विष्णोः आत्मा परं धाम विशुद्ध तत्त्वं सूक्ष्मान्तरैर्योगपथानुगम्यं पुनः तु मं तत्सवितुर्वरेण्यं यन्मण्डलं वेदविदोपगीतं यद्योगिनः योगपथानुगम्यं तत्तत्सर्ववेदं प्रणमामि सूर्यं पुनः तु मां ಸೂರ್ಯಮಂಡಲ ಸ್ತೋತ್ರ ಯೇ ಸತರ ಸರ್ವಾದಪ ವಿಶುಧಾತ್ಮ ಸರ್ವೋಕೆ ಮಹೀಯತೆ ಶ್ರೀ ಭವಿಷ್ಯೋತ್ತರ ಭವಿಷ್ಯೋತ್ತರಪುರಾಣಿ ಕೃಷ್ಣಾರ್ಜುನ ಸಂವಾ ಸೂರ್ಯಮಂಡಲ ಸ್ತೋತ್ರ ಸಂಪೂರ್ಣ ಸೂರ್ಯನಾರಾಯಣನ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಕಲ್ತ್ಕೊಳ್ಳಿ ಮತ್ತೆ ಸಂಕ್ರಾಂತಿ ಹಬ್ಬದ ದಿವಸ ಹೇಳ್ಕೊಳ್ಳಿ ಹಾಗೇ ಈ ಶ್ಲೋಕ ನಿಮಗೆ ಇಷ್ಟ ಆಗಿದ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಒಂದು ಲೈಕನ್ನು ಮಾಡಿ ಈ ಚಾನಲ್ನ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಮತ್ತು ಸಾಧ್ಯವಾದಷ್ಟು ಅನಿಸಿದ್ದನ್ನು ಕಾಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಅದರಿಂದ ನನಗೂ ಗೊತ್ತಾಗುತ್ತೆ ನನ್ನ ತಪ್ಪುಗಳೇನಿದೆ ನಾನು ಏನೇನು ಸರಿ ಮಾಡ್ಕೋಬೇಕು ಅಥವಾ ಇನ್ಯಾವ ಶ್ಲೋಕವನ್ನು ಹೇಳಬೇಕು ಅಂತ ಎಲ್ರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳು